आप इस बदलाव के बारे में क्या सोचती हैं? बदलल बा कि जमाना में आगे लागे गइल बाटे। उनका बतिया उतरे हमर पुता हमनी के सो में रहे। बाप पितिया घर में आ जाओ तो आदमी लाजे खटिया बना बैठे, सोझा बोले ना, हौसल तो दूर के बात बटे। आया आजकल के बिटिया हा ही घर में बाप पितिया बैठल बटे आ लइकन के संग कर तरी सो, हे लइका से हो लइका से मार बतिया तरी सो, मोबाइल लेके कर तरी सो। इहे ना जमाना में भइल बटे। सबेरे जाता लो सैंडल पहन के बैग लटका के का तो हम पढ़े जाता नहीं, काज ने कौन पढ़ाई करत लो का करत लो, अब तो भगवान जानता। अब दोसरा के का हम कहीं, हमारा अपना दे आदमी के एगो लड़की बिया, रोज सवेरे ही उठ के 8 बजे चल जाले बोलिया का जने का करे जाले। आ सांझ खाई हमार बाबू झूठ न, भगवान झूठ ना बोलो, हमारा से रोज एगो नया लड़का के संगे मोटरसाइकिल पे बैठ के आवेले उतरेले जाले। हमारा से काम उतर बाटे, पूछबो करो आ केहू के संग रहो, हमारा बहुत फिक्र ना रहला। हम अपन देखे नहीं, अपन आंख मूद के चल जानी। आ तोर माई के तोर बाप के जब नहीं खेला जी, तोर नहीं खे बुझात तो हम का करी। ई बात हम बाबू केहू से कहबो ना करेनी। आ तारा से कहतनी, वो तो पूछल तो कहनी, आ तो हम केहू से कहे ना जानी।